आय जी, आधा सावन बीत गेलै, साड़ी कपड़ा ई सब ना ती हमरा ही। कहला हो साड़ी कपड़ा कहला? अबरी दीदी के सामान पुरिया ना देमहूँ, छोड़ देमहूँ का जी? अबरी ऐसो सोच लही ना कि अकाउंटवे पर पैसा भेज देबै। पैसा पैसा उसा का नाम ना लिए, समझला ना? उनका भी पैसा के कमी है का जे तू पैसा भेजबे हूँ? तो नहीं ऐसे नहीं पैसा के रिवाज लगाए जाता हूँ सामान पुरिया छोड़ के। अरे समय ना है तो का करी, पैसे भेज दियो, अपना ले लेती हो। समय रहो चाहे ना रहो, समझला ना, तब ओकरा में पैसा ना जेतो। साड़ी कपड़ा ई सब जा है, अच्छा लगा है जी। अनारसा यही घड़ी न खाल जा है, अनारसा लड़ुआ ई सब बना के जाए, खाजा उजा तो यहाँ गांव गोतिया सब खात ही, अच्छा लगा है आ देखू में बढ़िया लगा है। एगो देखू हमार नैहर से समय के चलते भेज दे है, पैसे न भेजा है, अकाउंट में से अकाउंट में उड़ू जा है। कहीं खरीद लिए साड़ी कपड़ा? अरे कौन दिक्कत है भाई, पैसवा भेजिए देबे तो का दिक्कत है? सामान पूरी ना खरीदते। हम ना पैसा उसा भेजबो। वो खरीदे चाहे ना खरीदे, हमार काम है भेजना, हम भेज देबै। आई जे हमारे आबा है अकाउंट पर त कहिनो कहाँ हम कि समन पूरी आयलो है, कहूँ के पैसा आयलो है, तो वैसी ना उनको कहता थी। देखा तोरा छुट्टी रहो चाहे ना रहो, अबरी साड़ी उड़ी सब करके सिरनी उरनी करके आ उआल हथी दीदी घर गांव पर आयल है, वहां जाती तो गोतिया नहीं ऐसा सब देखता थी, अच्छा लगता है आ वो खुश होता थी। तोरा माथा दबावे वाला के माथा में दर्द देवे वाला। अब माथा में दर्द हो चाहे माथा फट जाओ, लेकिन समनपुरिया में साड़ी कपड़ा ही समझे तो पैसा ना जाए तो, समझला ना?